कोनी सुधरै ना तू? तू कोनी सुधरै ना? कोनी सुधरै ना तू? कोनी सुधरै? कोनी सुधरै? ओ बाबू, ठीक हो। कोनी सुधरै? पैर फिसल गया मेरा। बाबू, छोड़ दे ना। मन्नै चपरा होगा? तेरी जबान तो चलाण लाग री। बाबू, ये नू कोनी मानै, इसकै और मार, ना फेर दारू पी कै आवैगा यो। कितने क मारूं? सही सै। सुधरता तो कोनी। इसकै, पाड़ और इसकै। छोड़ दो ना। क्या छोड़ दे? समझ में कोनी आंदी इसनै, म्हारी बेइज्जती करा के धर दी गाम में। मानै कोनी के तू? कै क बै समझाऊं तन्नै? मारे तै के सुधर जागा? सुधर जागा यो, सुधर जागा। इसनै घिसड़ा इसनै, गेर गली में उल्टा इसनै। बाहर काली नहीं करता है। के करण लाग रहे हो? परे हो जा तू, तन्नै तो मुंह लगा रखा यो। जी तै मारा कुछ ना। सारे गाम में बेइज्जती करा दी इसनै, कित्ते मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े। बाबू, इसनै तो इज्जत खराब कराई वा कराई, थम ए जमा जलूस काढण लाग रहे हो, गाल के स्यामी मारण लाग रहे। यो तो नशा में है, लेकिन थम तो होश में हो। यो सारा गाम तमाशा देखण लाग रहा, अर थम इसकै डांगर की ढाल मारो हो, नू थोड़ी होया करै। तमाशा ये दिखा रहा सै। सारी गलती ताऊ जी आपकी है। कोई इसनै मार के सुधारै ना, तो आप सुधारण कोनी देते। इसकी मेर ले ल्यो हो, अर पीसे तो आप द्यो इसनै, जब दारू पी कै आवै यो। भाई, तै मन्नै उलाहणे दे है, जै इसती मैं रपिये नहीं दूंगा, तो किते और तै ल्यावैगा। इसका पाँ खराब सै, अर थम किमे इसकी फीलिंग समझदे कोनी। शरीफ ना बणो, मन्नै बेरा क्यूँ करण लाग रहे हो, ताकि मेरे घर का नाश हो जा। अर आप तो चाहे नू हो। तू चुप हो जा, पिटवाण आली तू ही है मन्नै सारां पै। बस तो डट जा तू भाई, आजा। इब पिटवाया ना है, घर के ही कसर रह रही है। ठीक सै, बुला ले। ए बुढ़िया, कोई बात नहीं, घर में रोळा नहीं करया करै। हाँ, तो रपिये ना दिया करो, छोड़ दे इसनै। चल, मैं प्याऊं तन्नै दारू। भाई, के करण लाग रही हाथ लाण की जरूरत नहीं है। ले जाण दे, दो चार धरैगी ना, दाऊ समझ में आवैगी इसकै। ये सही है। यो कोई दूसरी का है के, सौतेला है के, थम इसा व्यवहार करण लाग रहे। अरे। और इसका दूसरी भी तोड़ दे इसकी। यो नशा में बावळा हो रहा है, तू इसकी मेर लेण लग रहा है। मेरी पी रहा तो मारे तो इसनै सोधी सै। बाबू, जितना पी रहा हो ना, माणस नै जी समझाया करै। इन्नै पिएड़े नै किमे कहोगे, इसकै किमे ना बूत में बड़ै। जाओ, थम समझा दियो। हाँ, समझा दियो, तड़कै समझा दियो, परसों समझा दियो, मान जा तो। इस घर में के चल रहा है? इस घर में यो चल रहा है, इसनै सुधारण पै हम। दारू छोड़ देगा तो ठीक सै, अर ना छोड़ेगा ना, तो न्यूए गली में गेर कै छड़ांगे भाई। समझा दूंगा मैं इसनै, कोनी पीवै। इसनै कह दी, वो मान लेगा। आ जाओ। मर ले अड़ै। मेरी सासू की, सारा रोळा तन्नै करवा रख्या घर में। मन्नै करवा रख्या है? और? अक तेरी इस दारू नै करवा रख्या है, घर का नाश ठा दिया तन्नै। तो तेरे पै रपिये लेके जाऊं के मैं? अपणी मेहनत तै पीऊं हूँ। ए बेहूदा, शर्म आवै तन्नै या बात कहती हाण? भीख मांगै तू अपणे भाई तै रोज कि भाई मन्नै 100 रुपये दे दे, आज मन्नै 50 रुपये दे दे, काम जाणा है, अर उसका तू मूत पी कै आ जा है। साली, तेरे क्यों आग लग रही है? मैं चाहे भीख लूं, चाहे इनाम, मेरा ए तो भाई है। आग तो मेरे इस बात की लाग रही है कि मेरे करम फूट गए, मैं तेरी गेल्यां ब्याही गई। ना कित्ते भी जाके गू खा ले, मेरे कोई फर्क नहीं पड़ता। तेरै लात इसी मारूंगा, भीत कै जाके लागैगी, ना चुप हो जा। मारिए। के बात? जम्मा ए नामर्द मान गई तू मन्नै, हैं? आदमी हूँ अर लुगाई बन के रह ले, ना तो तन्नै बेरा है ना, के हाल करूंगा तेरा। जा, चाल ही बैठता है। बेशर्मी छागी सारे कै, बिगड़्या सबका दीन हो। हाँ, सुणै के? मैं रोटी घाल के नहीं ल्याऊं थी, थारे पै भी डट्या ए कोन जा। पर रोटी तो मैं बाहर खा ल्यूंगा, तै इसी ए भुलक्कड़ सै, पर पीसे धर के आऊंगा अलमारी में किमे, ना संभाल लिए। ठीक सै, वे तो मैं आपे संभाल ल्यूंगी। घर में के डाका पड़ा था? अरे डाका तो कोनी पड़ा। अरे वो सच्ची मेरे एक बात याद आगी, उन 10 एक हजार रुपये बोड़िया नै दे दिए, वा न्यू कह री के रखे काम पड़ जा। थारी कहण की जरूरत कोन्या, रपिया धेली तो मैं आपे देती रहूं हूँ, पर बात या थारी भी गलत है। क्यों, मन्नै के कर दिया, के गलत सै? गलत भी कोन्या, बाहर तो मैं बोली कोन्या, चार आदमी सुणै थे, न्यू कह देंगे, अक लुगाई देख क्यूकर आदमी के स्यामी जबान चलाण लाग रही है। पर मन्नै गुंजन की या बात ठीक लागी। मानूं हूँ, डिम्पल के पैर में दिक्कत है, ना तो मुंह में दिक्कत, ना हाथां में दिक्कत। एक बात बताओ, जै वो घर तै बाहर कमाण खातर लिकड़ै ही नी गा, सारा सब किमे उसनै घर की घर में मिलण लाग रह्या है। अगला जमा हाथ पा ना मारै काम धंधे खातर। मन्नै लागै तू जळै है, भाई है मेरा वो। थोड़ी बहुत उसकी मदद कर दूँ हूँ, तो तेरे परेशानी हो ना? मेरा कोई परेशानी ना होती स्याणा। मेरे भाई में है ना, सोने का मुकुट बनवा के ने, अर चाहे बेशक उसके सिर पे सजा के ने, अर बारणा में मूर्ति की ढाल बिठा दे, मन्ने कोई आट कोन्या। पर वा भी उसके ब्याही आ रही है। सारी हाण पी के आदमी घरां बड़े है ने, इसा भुंडा सड़े है वो, जणू तो कुतड़ा सड़े है। वा बालक कहवे भी कोनी बेचारी। कोई बात नहीं स्याणी, मैं उसने समझाऊंगा। अब तू मेरे रोटड़ी घाल ल्या, ज्ञान ना बांट्या करे। ल्याऊं हूँ रोटी, थमने ठीक कहूँ तो भी थमने ज्ञान बांटणा ही लाग गए हैं। अरे सुनाई, एक बात कहूँ? के? धन्यवाद, जो तन्ने मेरी बाहर इज्जत राखी, आड़े समझाया। लुगाई का फर्ज होवे है यो। जब मैं चार माणसां के बीच में बोलूं अर ने, थम थम कोनी, मन्ने अड़ोसी पड़ोसी भी गलत बतावें। ठीक है, रोटी खा लेता हूँ। छोरी, रोण की कोई जरूरत कोना। इब तेरा चाचा जीण लाग रहा है। तम के सोचो हो, इसके माँ बाप कोन्या, तो आगे पाछे कोई कोन्या? हैं? तमने शर्म आई? ये छोरी पिटवा दी तमने। चाचा, इन्हें शर्म कोनी आती। यो तो बूढ़ा ढूंढ, उन्हें रुपये दे दे दारू पीण खातर। ए बोड़िया, मैं रुपये उसने घर चलाण खातर दूं हूँ, ना के दारू पीण खातर। जो थोड़ी बहुत पी ले है एकाध बै, तो उस बात का मन्ने के बेरा। डट रे पवन। आए, पहले तो बोलण का लखण ले ले, तेरा जेठ लागे सै यो, के बोलण लाग रही सै? अर म्हारा कसूर सै के यो? तन्ने देख्या कोनी, गाल में गधा की ढाल मारे सै गेर के ने। क्यां खातर बुलाया तेरा चाचा तन्ने? म्हारे तै बता दे, तेरा मारे थे तो। थारे तो इलाज कोनी होवे, रोज का सांग सै उसका। जब आज मन्ने चाचा बुलाया है, तम तो बस एक ए बात कह दो, कोई बात ना बेटी, घर बसा ले अपणा। नू घर बस्या करे के माँ? ना, इब तेरे चाचा ने बुला के म्हारे पे गोली चलवा देगी, अक कत्ल करवा देगी म्हारा। कत्ल कत्ल नहीं, इतना भुंडा काम कर दूंगा, तेरे समझ में नहीं आओगी के बणगी। कदे नुए मान रही हो तमे। तो हम के मेर लेवां हां उसकी, हम खुद ए पीटण लाग रहे उसने। इब ल्याओ शैंशाह ने, कित जा रहे हो? ये लोग धक्या धंड है। ताम सुधार दो, म्हारे पै तो कोनी सुधरता। बुला स्यामी, अर गलती मनवा, मेरी बेबे के पैर पकड़ेगा। कोई बात ना, मैं गलती मनवा दूं, ठीक सै फिर तो। रोला में किमे आणी जाणी कोनी। नाख रे गड़वार, नाख। अरे डट जा संदीप, हम लड़ाई ने बुझाण लाग रहे हैं ना, अर थम आग लाओ हो। हमने क्यां थी आग लगाणी थी? उसने बुला अर माफी मंगवा दे, बात खत्म हो जाएगी। अर बात सुण लो चौधरी साहब, जागे तो इसी हरकत होगी तो छोरी ने 1 मिनट भी नहीं रहने दूंगा घर में, ले जाऊंगा और थारी खराब माटी करवा दूंगा। कोई बात ना, बुलाण लाग रे, पैर पकड़वा लिए थारी छोरी के गेला थारे भी। बुला ले हूँ। डिम्पल रे, बाहर नै बड़ ले री बे, बेगन किधर तू? ए बोड़िया, इब क्यों रोण लाग रही है? हम समाधान कराण लाग रहे हैं ना, फंड करण लाग रहे। रिश्तेदार, रुको एक बार। अरे डट जा दो। हम समझाण लाग रहे हैं ना, क्यां तै मारण चिपटे हो? जमा शर्म कोनी थारे तो। बटेऊ है थारा यो, बराबरिया कोन्या, शर्म कर लियो किमे सै तो। मेरी बाल भी काट की कोनी, ले पट्टा पट मारी जागा, इब कोनी समझाण देता मैं। थम एक बात बताओ, जब मेरे माँ बाप इसके मारे हैं ना, तो मेरा दर्द हो है, फिर थम मेरे के लागे? इसका दर्द कोनी होया। ना भाई, मैं तो पत्थर की सूं, मेरे मारे तो भीत में और थारे लागे तो ईख में। ये तो हम समझाण लाग रे, लड़ाई ने बुझाया करे, सिलगाया कोनी करे। बावली, कुकर बताऊं तने? ये मारण लाग गए, तो बराबर लाग गया था मैं। तो बेटा, छोड़ और क्या करे? शांत हो जा। इसमें तो गुस्सा ही बहुत है। यो गुस्सा कोनी बेटा, घर का नाश करवाणा बोल्या करे इसने। अर इसने ज्ञान कोनी, किमे तो रह गया बोना, किमे दिमाग भी छोटा ही रह गया इसका। जब दोनों घर बराबर हो गए ना, तो क्यां भी पैंडा कोनी छूटा है, अगने आयो। और मौसा जी और संदीप जी, मेरे भाई की तरफ तै मैं गलती मानूं। और बताओ के चाहो थमी? ओ गंदा, सारी जगह यो झुकी जागा के? माफी मांग ले अगन होके। जी, गलती होगी मेरे पे। अगन हो ले। बस तो माई बे। क्यों थप्पड़ मारे इसका? अगन, ओ अगन, गलती बस मान ली तो गलती, फिर क्यों बोलो जागा? पाँव पकड़े पाछे। आगे तै ध्यान राखिए रे, ना भूल जाऊंगा, म्हारा बटेऊ लागे है तू। यो ही तो करवा रहा ना सब क्यां का, ना किसे की सुणां के हम। कोई बात नहीं, जा, इसके पाँव में दर्द सै जी, जाण दो ना, जा। अरे जा छोरी, भीतर। किमे बात हो फोन कर दिए एक बे, फिर मैं अपने आप देख लूंगा ना आके। तन्ने एक बात और सुन लियो जी, अपनी छोरी ने भी कंट्रोल में करके जाइयो, इसकी जबान नहीं डटदी है, फिर म्हारे तै बुरा कोई नहीं होगा। दुखी पान आदमी बरड़ाया करे। क्या बड़ा बरड़ाओ? तू चुप हो जा। इसका। ए माँ। यो ले जा भीतर ने। ये टिंगर ने पिटवाया था सारी बारिया। तू जा भीतर जा। देख्या चाचा इस लुगाई के काम, इनका छोरा छिक के दारू पीवे है, घर का नाश ठा रख्या, फिर भी मैं ढूंढ में बैठी और घर बसा रही हूँ। ए बोड़िया। फिर भी या मेरे में ताना मारगी। ए तू बेचिंता रह। मौसा, सोच लिए का, पीसीआर आओ, हम नहीं आंदे, हाँ। सोच ले बेटा, हाथ जोड़ां हाँ। बैठ जाओ, ना बेइज्जती करो म्हारी। थाम नू करो, बैठ जाओ, मैं चा बनवा के ल्याऊं, बैठ जाओ। अरे संदीप, आज सारे जणे थम कड़े जा रहे थे? दोपहर में आया था, घर का ताला लाग रहा था। भाई, बेबे कै जा रहे थे, अर बेबे घणी दुखी सै। वो बुट्टे उन दारू पीवे है अर मारपीट करे बेबे कै गेली, उन्हें समझाण जा रहे थे। थम तो पागल हो रहे हो। अरे सुसरे की देही बधा दो यार, आप सुधर जाएगा। अरे, वो तो चपट गया था उड़ै बटेऊ कै, मन्नै तो बड़ी मुश्किल डाट्या है, न्यू तो बात और बिगड़ जावे। तो चाचा, इसने कद लग डाटोगे? यो नाश तो होणा है एक ना एक दिन। उसका करवा के तलाक, करो एक बड़ ना काम। बेटा, सारी चीज मन्नै भी दिखै सै, पर एक बात बता, इतना बढ़िया परिवार रहा उनका, एक बटेऊ बटेऊ तो खराब सै। सुसरा आज ना तो काल फिर समझ जाएगा। अरे चाचा, छोरी ने बटेऊ के गेली जिंदगी काटनी है, वो बटेऊ क्यां जोगा नहीं होगा, तो उड़ै परिवार के करेगा? तो थारी मान के छोरी ने घर ना बैठा दूं? अरे सौ ढाल की जिम्मेदारी हो छोरी की, यो समाज भी देखणा हो, गाम भी देखणा हो है। काल ने ये लोग के कहेंगे? तो चाचा, लोगां की तो मेरे पर छोड़ दे, इसा काम करवा दूंगा। छोरा फौज में लाग रहा सै, उसके गेली रिश्ता करवा दूंगा, बेबे तो मौज मारेगी। ओ बेटा, तेरा बहुत बहुत धन्यवाद, तन्नै छोरी के बारे में सोची, पर मैं छोरी ने तलाक दवाऊं कोन्या। मर्जी है चाचा थारी, मन्नै तो भाण होण के नाते या बात कह दी। आ गया कलयुग लोगो, जमाना बदल गया। मेरी भतीजी नब्बू नै कहिए, जन्मदिन की बहुत बहुत बधाई हो। भतीजी की बुआ नै आ गया के याद? के करूँ भाभी, याद तो मन्नै सबेर का ए था, पर यो घर का कलेश है ना, यो सारा सब किमे भुला दे है। अच्छा, इसा के कलेश हो गया? कलेश के हो था, तन्नै बेरा तो है ही, म्हारा तो यो निर्भाग इसा है डिम्पल, सारी हाण पिया पड़्या रह है। अर हमनै तो बेरा भी ना पट्या, कद मैं कल गुंजन पै हाथ ठा दिया, वो गुंजन नै भी भाई बिना बुलाए आपके घर के बुला लिए, वो खड़्या खड़दू बाजण लाग रहा, के करां? खड़दू तो बाजेगा बहन जी, लुगाई पै हाथ ठा दिया। तो लुगाई नै भी किमे करा ही होग्या, नू थोड़ी ना पी का मुंह तो पीवे तो रोजे हैं। हे, वो तो उननै ही बेरा, चार दीवारी के भीतर की बात सै, के तो उसनै के कह्या है अर के उसनै कह्या है। सही कहो, साची बात कोई बता के राजी कोन्या। और वा बात है, बेशक दौर जिठानी है, थोड़ी ना बतावैगी वा। वाह, तो इसे कलेश में उलझी खड़ी थी मैं तो। ये छोड़ ना बहन जी, सुलझ जावैगा आप ही। इब नू बता, मुँह ते बर्थडे विश करेगी के आवैगी भी? बर्थडे तो मुँह ते विश होगा, वो तो चाहे आए पाछे करवा लिए। ये किसी बावली बात करे है, भतीजी बाट कोन देखेगी, तू तो बोल के ही रहेगी। आज तो आया कोन जावे। क्यां ते? तम मना ले जन्मदिन, दे अच्छा ना लगे, घर में कलेश हो रहा है। वो माँ नै भी एंड बैंड बोलगी, माँ नै भी किमे ना खाया पिया है, अर नू कह देंगे घर में कलेश हो रहा है, अर या ठा के झोला अर पीर भाजगी। अले, ये कोई नई बात थोड़ी ना है, रोज का कलेश हो गया तो। कोई बात कोन्या, तू समझा दिए छोरी नै, मैं पाँच चार दिन पाछा आ जाऊंगी, अर आज तो थमे मना मनू लियो, ठीक है? ठीक सै, पाछो उलाहना ना दिए कि बुलाई कोन्या। उलाहना के हुआ था, चल ठीक सै, हैं? डिम्पल, तन्नै यो के दिखै है? दिखै के था भाई, मकान बनाण लाग रहा है। अरे यो नहीं, यो। यो छज्जा है। मकान का छज्जा कोनी यो, यो तू है। भाई, मैं समझ्या कोनी, तू के कहणा चाहवै है? मेरा कहण का मतलब यो है, जिस तरह इसके सारे यो अड़ रहा है ना, उस तरह मैं अड़ रहा हूँ तेरी जिंदगी में। अरे तो मैं कितने दिन संभालूंगा? तू अपनी जिम्मेदारी क्यों कोन समझदा? अरे अपना कोई घर ना हो है ना, तो माँ बाप की बेइज्जती हो है। तो भाई मैं के करूँ? कोशिश तो घणी ए कर ली अक दारू छोड़ दूँ, लेकिन छुटदी तो कोनी। भाई, तन्नै भागीरथ का नाम तो सुण्या होगा, उसनै नू ठान ली थी अक मैं गंगा ले आऊंगा। उसकी कई पीढ़ी बीत गई, लेकिन उसके भी नू जिद्दी लागी ना, तो उसनै गंगा ल्या के छोड़ी। तू उसे की ढाल कोशिश तो कोन करदा, तेरी नीत खराब हो रही है। ठीक सै भाई, पूरी कोशिश करूंगा। हाँ, मेरी बात सुन, तू एक काम कर, पीसे मैं ला दूंगा। अपणा यो कोका बगड़ी है, पूरा महावीर की दुकान खाली है, इसमें दुकान कर ले, भिवानी तै सामान ला दूँ हूँ, आराम तै बैठे रहा कर। देख, तेरा भी घर का खर्चा लिकड़ी जागा और घर में सुख शांति रही जागी। इज्जत बणी बणाई रह जाएगी। हाथ जोड़ूं भाई तेरे ते, मैं भी घणा शर्मिंदा हो लिया। ठीक सै भाई, हाथ ना जोड़ै। उस दिन वो के कह था मौसा, अरे बिना माँ बाप की बेटी है तो इसने नू दुखी करोगे। वा बात तन्ने तो आराम तो लागदी होगी सुणन नै, लेकिन मेरे दिल नै चीरै थी। अर या तो घर घर में सुलटी गी, जै गाम कट्ठा हो ज्या, अर जै नू कहवैं क्यूं मारी भाई छोरी कै, तो के जवाब देंगे रे? ठीक सै, आज पाछै दारू ना पिए, भाई की दुकान करवा दूँ। ठीक सै। कित चाल्या? अरे बैंक में कापी पूरी करा के ल्याणी है, बहनी जाऊँ हूँ। फिर एकला जागा, मैं भी चाल पड़ूंगी। तू के करेगी? घर का सामान ले आऊंगी, थम कापी पूरी करा आइयो। नू कह दे ना छोले भटूरे खा के आणे हैं। ए, देख के याद कर रहा बुढ़ापा में। बेटे बहुआं नै सुणावै के ये बात है? चल। कितने दिन हो गए, फिर खुआ लिए छोले भटूरे भी। ए, मैं भी जाऊं तेरे बाबू के लिए। सब्जी भी लेणी है। हाँ। हाँ, के कहो थे? के करण लाग रही है? करूँ थी के? सब्जी छोंकी है, चून गूंद दिया, रोटी बनाऊंगी। तो मैं नू कहूँ था, के नाम सै, किमे ल्याणा है तेरे खातर? अच्छा, तमने बेरा ही है, मैं तो इस टाइम बर्गर ही खाया करूँ। तमरा जी करे तो ला दो। तो नू चिगड़ा क्यां तै बोलै है, के बात होगी? किमे नी, वा कदे नू कह देते रहिए, तले पले खाण में घणा स्वाद आवे है। कोई बात कोनी, आदमी नू के हाथ में मारया करे, अर क्यों के जी कर जा तो ल्याणी पड़ जा अर खा भी ले। ठीक सै फिर ल्याओ तो है, दो ही ले आइए। एक काम करिए। के? मैं ले आऊंगा अर अपणा कमरा नहीं है, उसमें धर देंगे। माँ बाबू ने या किसी आगे बताइए ना, आपां दोनों वारी ही खा लेंगे। ठीक सै, माँ ने देख लिया तो जीणे ना देगी। भाई क्यां नै खाओगे रोटी, तमने तो पकौड़े स्वाद लागे हैं। अरे तू क्यों भड़क ले रही है? इब तू रोटी बना ले, इतने में यो आ, ठीक सै? कितनी बार में आओगा? बस यो आया, तावला आ जाऊंगा। ठीक सै, आ जा, मैं बाट देखूं। ठीक है। ठीक। सारी रेत में हो गया। गुंजन। हाँ। मैं नू कहूँ थी, मन्ने तो एक बार काम है, सविता धोरे जा के आऊँ थी, तो रोटी बना ले ना। तेरा दिमाग खराब हो रहा है के? मेरी तबीयत खराब हो रही है। उस धोरे तो जाण ने टाल मार, घर का काम कर ले। ए, वा आपके घर आ जागी और मन्ने सूट ठा के ल्याणा है। तो सूट सांझ ने ठा ले बेबे, ये भी सिंगरी डोली हांडण लाग रही है। मन्ने बेरा है, काम तो कोनी जाती, बत्ते फोड़न खातर जा तू। हद होगी, जब महीना में एक आधा दिन कोई साड़ी शूड़ी पहर ली तो इसका मतलब मैं बत्ते फोड़न जाऊं हूँ, हैं? सारी हाण वे सुथनी नी फंसाई हांडी जाऊं, उस दिन तो कदे नू ना कहवे कि बेबे ढंग के पहरी ओढ़ी रह्या कर। जीजी, बात इसी है, घर का काम करके ना तैयार होकर आराम तै बैठी रह्या कर, कोई तन्ने किमे कोनी कहवे। सारी बर मैं आपे करूँ हूँ, आज आज रोटियां की कही है। तो मेरी आस ना कोन्या बेबे, पेट में दर्द हो रहा है, कितना काम फूकूं, सुबह की लाग रही हूँ मैं। तू तो किमे करती कोन्या, हाथ पां धर के बैठ जा है। मैं तो किमे करदी ए कोन्या। नुए सबेरा काम आले काम धंधे लिकड़ जे, दोफारी आले दोफारी ना रोट खा खा के पसर जे हैं। मेरे बड़ा खा रहे होगे सारे, ठीक है? आज आज पौण की कही, आज माथा में तोड़ी पड़गी। और जब तेरे पेट में दर्द है। जा, डांट अपने गात ने, लत्या मत ना लिकड़ा घणी। छोटी है, छोटी बन के रह ले, घणी दादी बनन की जरूरत ना है, सुन गी? ए, हाथ ना लगावे, परे ना हो, चल। हाँ, ए? तेरी छत्तीस देखी है मैंने, कुत्ते जड़ा भौंके जो साबे दिन, काम तो करे कोनी। काम तेरी माँ का लोग करके जा है। माँ तो ही जान सारा सब है। करया कराया मिलता होगा जी। कोई नहीं, कोई नहीं, छोड़। तू तो बस थोड़ा सा बिगड़न ना हो रही है। छोड़ दे मेरा। ना गाऊ बोल तू। छोड़। अरे, के करना है? के करना है? तने इसके खातर अर मेरे पै हाथ ठाया। अरे मारण ते भी गया। मेरी सुसरी रांड तै इसने गोडियां तले दे रही, अर या बेचारी चिल्लाण लाग रही। मन्ने तेरे तै या उम्मीद तो कोनी थी। बहुत घटिया रे तू तो, गिरोड़ी लुगाई। यो तो शुक्र है भगवान का, जेठ जी आप आ गए, ना तो मन्ने आज जान तै मार दी आज। बदमाश तो रांड, इब तो पड़ गई होगी भीतरला में ठंडक है। फिर भी बोला है? यो आदमी आज तक कदे ऊंची आवाज में नहीं बोल्या था। तेरे पीछे हाथ भी उठा दिया इसने। मैं समझाऊंगा रे, तन्ने समझ में कोनी आंदी के तेरे? हाँ भाई बढ़िया, तेरी भी गलत बात सै। यो तो मैं आ गया ना, तो उरे तो खून खराबा हो जा यार। थोड़ा समझना चाहिए था तन्ने। जेठ जी, मेरी कोई गलती ना थी, बस काम के ऊपर बात थी। इतनी बात पे उसने नीचे गेर के पीटी। जे किमे बात थी, तो म्हारै आ पाछै बता सको थे। बताण का तो मौका ही कोनी दिया। खुली सांडनी छूट रही है, जब देखो किमे कह दे, जब देखो हाथ ठा दे। कोई बात ना, मैं समझाऊंगा उसनै। अर जे लाग्गी हो तो किमे दवाई पाणी ला लियो, ना मैं सतीश नै फोन कर दूंगा। भाभी, तू बस मेरे भाई तै बात करवा दे मेरी एक बार। भाई, रोऊं ना और क्या करूं? तुझे जन आज मेरा घणे मारे गुंजन पाछै। तू आ जा, मन्नै ना बेरा। न्यू तो तड़कै नै यो मन्नै मार के गेर देगा। मैं के सोचूं, मेरा कोई कोनी। ठीक है भाई। देख, खा ले बर्गर। के है यो? फूक दे तेरे बर्गरां नै। कोनी मन्नै झूठे दिखावे की जरूरत है। गुस्सा पर कंट्रोल कर ले। जे खाणे नहीं है तो नाट जा। अन्न देवता का न्यू अपमान करया करैं के? जब इतना ज्ञान है तन्नै, तो स्याणे माणस न्यू भी कह्या करैं, लुगाई पै हाथ ठा दिया, इसा कांध के मार दिया। घर की लक्ष्मी होंदी होगी लुगाई, शर्म आई तन्नै? हाँ, तू लक्ष्मी तो सै, मैं के नाटूं हूँ। फिर मेरी बात सुन, मैं हाथ जोड़ूं, मैं गलती मानूं, इस राड़ नै बुझा दे बस इब आड़ै। वाह, बहुत बढ़िया। बाहर बिराणी लुगाई आगै तो तू हाथ ठा के नै शहंशाह बण गया, चार दीवारी के भीतर तू हाथ जोड़न लाग रहा। चाल बाहर, हाथ जोड़ उसकै आगै, पैर पकड़ मेरे, जिद मानूंगी तू असली आदमी है। मैं समझ गया, इस टाइम तेरे में गुस्सा ज्यादा है। जिस तरह पतीला धरया हो चूल्हा के ऊपर और उसमें आग बाळ दे अर पाणी बाहर लिकड़या करै ना, न्यूए तेरे फिलहाल गुस्सा उठ रहा है। बहम ना पाले, काढ दिए, गुस्सा कोनी यो, या सच्चाई है। हाथ जोड़ेगा, पैर पकड़ेगा सबके स्यामी, तो यो रिश्ता चलेगा, अर नहीं तो एक तलाक, तलाक ही होगा। यार, तू किसी बावली बात करे है? एक छोटी सी बात थी। छोटी सी बात है? पर तूने बिराणी लुगाई के आगै मेरे पै हाथ ठा दिया, तेरे या छोटी सी बात लागै? चल तू खड़ा हो गली में, चार माणसां के बीच में मैं तेरे स्यामी बोलूंगी, तेरी क्या इज्जत रह जाएगी? कोई बात नहीं, तू एक काम कर, गुस्सा में पाछै बात कर लें इस मैटर पर, ठीक सै? आराम तै बैठ जा, गुस्सा में ना हो तू। और मेरी बात सुन, मान ले तन्नै बड़ी शर्म सी आवै, गुस्सा ठंडा हो जा ना, फिर खा लिए बर्गर, ठीक सै? खा रखे तेरे बर्गर, ले जाकर दे दे तेरी दूसरी लुगाई नै, गेर ले उस पर लत्ता। मैं तेरी मारूंगा कान पे, आडी आडी बोलेगी तो। मैं आडी आडी बोलूं हूँ? काढ ले तेरा बहम यो, मार, ठा तू हाथ है। वो किसी स्याणे माणस नै कही है, जब दारू हैवी हो जाए ना, तो उसनै छोड़ देणा चाहिए। और न्यूए लुगाई, जब वो सिर पर ऊपर चढ़ जाए ना, और घणी बोले, तो उसनै थूक देणा चाहिए। थूकूं तो मैं हूँ इस खोखले रिश्ते पे। अर इब तलाक होवेगा, सिर्फ तलाक। तू मारै क्यां खातर है? के कर दिया मन्नै? अरे घर का बड़ा बेटा तो तू, अर सारे गलत काम करै है, बेरा कोन्या तन्नै? उस बहू पै हाथ क्यां ठाया? वा मुँह आई बोलण लाग रही है। बाबू, वो एक दूसरे की लटूर पाड़न लाग रही थी। इब गुस्से में हाथ उठ गया, होगी गलती। तन्नै तो गलती कर दी, इब भुगतैगा कौन उसनै? अरे दोनुआं की लड़ाई थी, पाड़ ले एक दूसरी की चोटी, तन्नै बीच में बोलणा जरूरी था? भीतर नै दो डंग कोनी टेकी गई म्हारे तै, इतनी भूंडी बोलण लाग रही थी वा। आज वा ए बहू है, देख ले, जिसकै मुंह में जबान भी ना थी, तेरी छोटी सी गलती खातर। के फर्क रह गया तेरे में डिम्पल में? दोनों एक से हो गए। एक बात बताओ, गुंजन को ओडिया तड़ा दे राखी थी, उसका दे मड़ामड़, दे मड़ामड़ मारै थी। कम कोनी गुंजन है। मेरी जगह मेरा बाबू हो रे, तो के करै रे? तो वो छुटवा देंदा इन्नै। दोनों ने समझाऊं रे। उस गंदे के कारण यो आपका घर उजाड़ेगा, करेगा बर्बाद यो, कोनी माणस होवे। न्यू घर उजड़्या करै के, बावली बात करै है। जा फिर। मार टक्कर तेरी बुआ का छाती में फेर। क्यों भड़क ले रही है माँ? वो दो दिन भुंडा मुंह रखेगी, समझा दूंगा उसने मैं, ना भड़क लो। बेटा, बात वा कोनी। तने एक बात बताऊं, ये छोटनी बहू की जबान टूट रही है अर यो सारा नाश हो रहा है डिम्पल का। समझ ले इस बात ने। इतनी बड़ी बात कोनी माँ, हो जाएगा सब किमे ठीक। अर मेरा माड़ा है ना, सिर सा दुखै है, माड़ी चाह बना दे। क्यों, कह दे ने तेरी बहू ने, बना देगी। मत है भी उल्टी बात करे तो मेरे कौन समझ में आंदे, मैं किस तरह सुलझाऊं? बेटा, तेरे इस छो वाला दीवा का फूंक मार ले, नहीं कोई ना कोई नाश करा देगा। यो छो तो खत्म हो गया और मैं दिखाई दूंगा। सवेरे या खुद चाह बना के भी देगी, अर थारे पां भी चुचकारेगी, देख लियो। हम न्यू ए चाहवां, ऐसा ही होना चाहिए। बस ऐसा ही हो जाएगा। आ जाओ, मेरी माँ बनाओ, चाय पी लेंगे। अरे मैं तो हांड के आऊँ, गर्मी हो रही है। ठीक सै, हांड आओ तो। तावले आ जियो। ठीक सै। बेटा अक्षय। राम राम सा। न्यू अचानक किस तरह? बुलाए था। ममता की लाल बात कर दी होगी इसने बटेऊ ने। थारे धोरै फोन कर दिया? फोन करया जब भी आए हाँ। इतनी बड़ी बात तो कोन थी बेटा। तो पागल थोड़ी है, फोन मारेगी जी। आ जाओ, बैठ के बतलाओ। वो तो उससे बात करके बेरा पाटा मौसा कि थारी किस तरह मान लूँ मैं। भाभी। चुप हो जा, चुप हो जा। रोवे ना। बस है। आ गए ना। रोवे ना। आप दोनों को की बातें कोन्या? और देख लिया, रोण ला रही। भाई, जो मैं डांगरा की ढाल पिट्टी हूँ मैं उस आदमी ने। के बात मौसा, ये आंसू भी झूठे इसके? दो ना जवाब भी भाई। बेटा, छोटी मोटी किस घर में कोनी होंदी? अरे, या तो धणी बीर की लड़ाई है। तो फिर मार दे। थप्पड़ चट्टू हुए थे। और के इसमें तो गोली काटोगे? थप्पड़ चट्टू ये मारे हैं। यो आ गया, पूछ ले भाई। के बात बटेऊ, शर्म ना दी? तमने सच्चाई का बेरा ते हाथ कोनी, नुए छो मारे हो। दिखण ला रही सच्चाई। या दिखा है, इसने गोडिया तले दे रखी थी, इसका दे बराबर, दे बराबर मारा थी। मन्ने इसके चार हाथ भिड़ा दिए तो के गलत हो गया? हाँ, बिरानी लुगाई का पीछे तू मेरा मारेगा, किम्मे गलत कोनी। या बात तू मन्ने भीतर ले जाके भी कह सकै था, इसका आगे मारने जरूरी थे तन्ने। किमे बात भी होगी, वो बता। भाई, या कोनी बताओ बात, असली बात मैं बताऊंगी के थी। मैं लाग रही थी काम पे, अर या मेरे तै न्यू बोली आके नै कि मैं बाहर जाऊंगी। अर बाहर भी क्यों जाती, पड़ोसन गैला बत्ते मारण खातर। मन्ने सिर्फ इस तै न्यू कही थी, मैं बेबे पहला घर का काम कर ले, बाद में बैठी रहिए। बस इतनी बात पे इसने मेरे ऊपर हाथ ठा दिया। आए, तो इसकी गलती बताओ थी, इसमें सारी गलती तेरी लिकड़ी है। भाई, या तो एक मिनट में गिरगिट की ढाल रंग बदल जे है। मन्ने इस आले मखौल करने ना आते। बात कड़े थी, अर कड़े ले जाकर मूधी मारी है। तो तू बता दे फिर। के बताऊं, जिसके ब्याही आ रही हूँ, उसे ने इसकी बात पे विश्वास हो रहा है, तो मेरी बात सुनेगा भी कौन इस घर में? आगी जी मेरे समझ में। छोटी मोटी बात थी, इन्हें फोन मार दिया सोचो मैं। आगे तो इसा काम ना करिए, घर परिवार में चलती रही बात है। अरे एक बात बता, हमने तू भूंडी लागे है? हम समझां हाँ तू परिवार छोड़ के आ रही है। अरे बेटी, हमने धमका कोन दिया था यो, मन्ने तो थप्पड़ भी मारया इसके। मेरे बाप ने कदे चार आंगली कोनी बढ़ाई, लेकिन तेरी मेर ली, बोले बहू अच्छी है। इन्ने तो चाहे मार के गेर दो, इन आली ना दिख्या कर, बहू आली दिख्या कर। अर बेटी होगी गलती, आगे तो ना बोलण देंगे इसने तेरे ती किमे भी। अपना ढूंढ पकड़ लूंगा। ढूंढ बसा लो अपना, तू न्यारी हो जाए या न्यारी हो जाएगी। कोई बात कोनी, थोड़ा आप भी समझा करो जी। भाई, तू कहना के चाहवे है? ये सारे मिलकर ना तन्ने पागल बनान लाग रहे हैं। मैं गलत कोनी, मैं तेरे सिर पर हाथ धर के कसम खाऊं भाई, मेरा इतना भी कसूर कोन्या। मेरी झूठी कसम ना खाओ जी, यार सच बोलने लग रही है। देखो, मैं तो एक ही बात कहूँगा, किमे भी हुआ, किसे की गलती हुई, इस पर दो कसी माटी गेरो। आ थारी बाण तो मैं गलती मानू, ममता मेरी गलती थी, आगे तो कोनी करूँ। ठीक सै तो। तू नुए कह दे अक बेबे तू मेरे पे बोझ होगी, मन्ने तेरी दो रोटी भारा लागण लागी। जे तू मन्ने नहीं लेके जांदा ने, मैं किते अनाथ आश्रम में रह लूंगी, पर मैं इस घर में ना रहूं। तू किसी बावली बात करे है? बटेऊ म्हारा आगे हाथ जोड़ के माफी मांगण लाग रहा है। और फिर भी तू आड़ी लगा रही है। भाभी, कहण में ये बात बहुत अच्छी लागे, पर जो रवे है ना और जो बरते है, उसने बेरा पटे है कौन इंसान किसा है। ए बेटी, छोटी छोटी बातां पे रिश्ते ना टूट्या करें, बावली बात ना करे। रहण दो। ठीक सै, चलो। अक्षय। के करण लाग रहा है? बेटा। बाबू, जै इन्नू ले जाणा चाहो ना, तो इन्नू ले जाण दे। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। भाई घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। के कान भरे तेरे घरक्यां ने? आ गया उनकी सिखाई में। तू पागल हो रही है के? उनके धोरे बैठ गया तो कान भर दिए उनने। आज तो इतना बैठा तू अपने घरक्यां धोरे, फिर तू बता दे के मीटिंग थी, के बात करके आया स्याणा? मैं तो मेरे परिवार तै गलती मानू था। तू क्यां की गलती माना था? के बात गुंजन, तन्नै के बेरा कोनी? जो इस घर में चलण लाग रहा है, उसकी वजह मैं ही तो हूँ, उसकी गलती मानू था। अर स्याणी, सब तै बड़ा गुनहगार तो तेरा हूँ, जो मन्नै तेरा जीवन नरक बणा दिया, उसकी गलती मानू हूँ, हाथ जोड़ के वो भी। गलती तो स्याणा तन्नै बहुत बार मान ली, पर जो गलती की जड़ सै ना, तू उसनै क्यों ना खत्म करता? कर दी। आज पाछा तो दारू का हाथ लगा दूं, तू मेरे हाथ काट दिए, तेरे ते किम्मे नहीं कहूंगा। चलो, शुक्र मंड में देवी आ तो गई। अर हाँ, जो घर में ओळे काम हो रहे हैं ना, उसके जिम्मेदार भी आपां दोनों ए हाँ। अर तू मेरे गेली चालेगी अर भाभी ते गलती मानेगी। क्यों? तन्नै बेरा है, तन्नै के करया था अर मन्नै के। तो उसका कारण भी तू ए था। चौबीसों घंटे मेरा दिमाग खराब रहा करता, मेरे ते किसी की बर्दाश्त ना होया करती और ना मैं सुना करती। गलती तो मेरे पे भी हुई है। हमेशा जेठ जी नू सोचे जाया करते कि म्हारा घर बसे, और आज वो म्हारे कारण अकेले बैठे हैं। चाल लूंगी मैं भी थारी गैल, चाहे मन्नै उनके पैर पकड़ने पड़ो, पर लेकर जरूर आवांगे जीजी ने। यो घर सुन्ना हो रहा उनके बिना। ना सारे घर में चहल बहल रहा करती, पूरा परिवार इकट्ठा रहा करता। आज सिर्फ तेरी एक दारू के कारण सारा परिवार तितर बितर हो गया। तो कान पकड़ के गलती भी तो मानने लाग रहा हूँ, दोबारा ऐसा काम कोनी हो। शील सभा की नारी हो, उड़ै सूता भाग जाग जा सै। जो शील सभा की नारी हो, उड़ै सूता भाग जाग जा सै। जीजी, मैं तेरे तै हाथ जोड़ के माफी मांगू। मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे और चाल के अपना घर संभाल ले। गुंजन, मन्नै तेरे तै कोई गिला शिकवा कोनी। तन्नै मेरे पै हाथ ठाया, मन्नै तेरे पै हाथ ठा दिया, बात बराबर। असली कसूरवार यो आदमी है, जिसने मेरी बिना गलती मेरे पै हाथ ठाया, मेरे ती जलील करया। किस तरह भूल ज्यूं मैं? भाभी, गलती मेरे भाई की कोनी, असली कसूरवार तो मैं हूँ, अर सजा मेरा भाई भुगतण लाग रहा है। इस जिद नै छोड़ दो अर अपणा घर नै चालो। हाँ जीजी, तेरा देवर सही कहण लाग रहा है। चाल के बेबे अपणा घर बसा ले। जिस कारण घर में लड़ाई होया करती ना, वा जड़ तो खत्म होगी। इन्नै दारू भी छोड़ दी पीणी। याए तो मैं तन्नै समझाणा चाहूँ हूँ गुंजन, डिम्पल दारू पिया करता, यो गलती कर सकै है, इस पे विश्वास है। नशे में आदमी कुछ भी कर देगा, पर वो यो सारी चीज है ना जानबूझ के करण लाग रहा था। बेरा है क्यों? इसकी नजर तेरे पे थी। जीजी। बाबू, खड़ा हो जा। चलो। रुक जाओ जी, तू पागल हो रही है के? भाई, पागल मैं कोनी हो रही, पागल तो यो हो रहा था। सात फेरे इसने मेरे गेल ले राखे, इसने मेरे पे दया ना आई, इसने इस पे दया आई। बेबे, जो चीज अपनी हो ना, उस पर हक कोनी दिखाया जांदा, दूसरे तै समझाया जाया करे। अर इसने भी वो ही करया है। अच्छा, तेरे आली बात मान ली, इस पर दया दिखाओ है। मेरे पर दया क्यों दिखाई थी, बता? डॉक्टर ने साफ जवाब दे दिया था, बचे कोनी हो। किसने बचाया था? किसने खून दिया था? है किमे याद है? जै इतना ही गंदा माणस होंदा, खुद की तो जान जोखिम में डाल दी और मेरी बचाई। बता क्यों करे इसने? क्योंकि इसने दया आओ थी मेरे पे। मैं तेरा भाई हूँ। अक्षय, मन्ने लागे मेरा और ममता का इतने दिन का साथ था। अरे बाबू, कोई बात कोनी, चलो तुम। अपन तो बोड़िया, मैं ठीक कहण लग रहा हूँ। जिसकी नजरां में जेठ बहू का नाता गलत हो जा, वो रिश्ता चाल्या कोनी करे। मने बेरा है, तू इसका गेल्या गलत कोनी था, पर मैं शायद गुस्से में घणी बोल गई, लेकिन मेरा छो इस बात का था, तने मेरे ऊपर हाथ ठाया, वो बर्दाश्त ना हुई मेरे पे। ममता, तेरे इस चीज का मलाल है, मन्ने तेरे थप्पड़ मारया। उरे नै आ जाओ एक बार, आ जाओ, अगर कोई बात ना, सुसरा तो बाप बरगा ए है। मन्ने नू बताओ, जिस परिस्थिति में थारा रोला होण लाग रहा था, मन्ने तू गलत लगी, तो मन्ने तेरे थप्पड़ मार दिया, लेकिन तू के फैसला लेण लाग रही है? सिर्फ एक थप्पड़, उसके ऊपर तलाक। आज तू चल एक बात सोच ले, जो लड़ाई मैं लड़न लाग रहा था, हिंदू धर्म के हिसाब तै हमारा भाई है, इसका घर बसाण खातर जब मैं उसका मार देंदा, तो आज ना तो यो दारू छोड़दा और ना इसका घर बसदा। हमने प्रयास कर दिया, घर भी बस गया। मैं गलत था। अगर मेरे मन में पेट पाप होंदा, अपना रोला माच रहा था, तू मेरे घर ना ना जा रही थी, लेकिन फिर भी इसने खून की कमी पड़ी, इसने फोन कर दिया, मैं चल्या गया, तो मैं गलत था। और आज अपना कोर्ट में केस चलने लग रहा है, मैं फिर भी हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, मैं गलत सूं। इसका मतलब तू ऐसा ही है, हैं? मन्ने तेरे एक के थप्पड़ तो मारा था, जो तू मंगलसूत्र पा रही है, रिश्ते के मणि इसके मैं परो रखे हैं, तन्ने वो नू बिखेर दिए। तू ठंडा दिमाग तै सोच, इतना आसान कोनी होंदा तलाक लेना। यो रिश्ता विश्वास का हो है। अगर फिर भी मैं गलत हूँ ना, तो मैं माफी मांगू हूँ। और ममता, मेरे याद है, जिस दिन अपना रोला होया, तन्ने के कही थी, सारां के स्यामी तू मेरे पाँव पकड़ेगा, मैं तेरे पाँव पकड़ू हूँ। एक काम कर तो तू मेरे दो थप्पड़ मार ले, चाहे एक के दो मार ले, फिर यो रिश्ता ना तोड़े। देख, यो मेरा बाप सै, इसकी पगड़ी का मान राख ले। यो भाई सै, आगे अपने बालक भी होंगे, इसका मान राख ले। हाथ जोड़ू हूँ। हाँ जीजी, और आप कहोगे ना, तो मैं भी पैर पकड़ के माफी मांग लूंगी, पर घर चालो। मन्ने सिर्फ के कोशिश करी थी कि मेरे भाई का घर बस जा, लेकिन मेरे भाई घर बसाण का चक्कर में मन्ने मेरा घर उजाड़ लिया। आज सब किमे ठीक होण लग रहा है, बस तू चल। हाँ जीजी, आपके बिना वो घर सूना सूना है। चलो। चलो। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। बोलो खाटू नरेश की जय हो। बोलो कृष्ण भगवान की जय हो। वीडियो तो हमने देख ली होगी, बात थारे समझ में भी आ गई होगी। पंडित जी का एक बोल है, भाई, गृहस्थ आश्रम चलना चाहिए हृदय बीच उमंग भर के, बिना मोक्ष मर जाएगी बावली, श्री लक्ष्मी चंद ने तंग करके। राम समझ कर पति की सेवा, के फल लागे सै बेल बिना। अरे बाबा, घर बारी दुख पाया करे, बीर मर्द के मेल बिना। यो रिश्ता विश्वास का है। और जिस तरह भाई डिम्पल का जो किरदार था, दारू घर का नाश है भाई। मन्ने प्रयास करा कि इसका घर बस जा, लेकिन इसका घर बसाण के चक्कर में मेरा घर उजड़ गया। भाई ने भाई का साथ देना चाहिए। और भाई गुंजन जी का भी अच्छा कैरेक्टर था, अनाथ थी या इसके माँ बाप कोन थे, लेकिन इसने फिर भी इस घर में रहना उचित समझा। तो इस तरह बीरबानी घर बसावे हैं, वो भी बहुत अच्छी बात है भाई। स्टोरी थमने किसी लगी, थम जरूर बताइयो। बाकी भाई, इसमें हमने एक चीज दिखाने की कोशिश करी है। देखो, पति पत्नी का रिश्ता हो ना, वो बहुत अटूट और प्रेम का प्रतीक होया करे भाई। आप नू सोच के देखो, सिर्फ एक थप्पड़ का कारण इनकी बात तलाक तक पहुंच गई। अरे, थामी ना वो उसकी छोटी सी गलती तो दिख गई, लेकिन वो इतने सालां तै थारे तै प्यार करण लाग रह्या, वो किसे नै कोनी दिखदा? उस प्यार नै याद करके, उस गलती नै भुला के, उस रिश्ते नै बचाओ जो थारे साथ हमेशा रहेगा। बाकी वीडियो किसी लागी भाई, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।